केरल राज्य के एक झन राज्यसभा सांसद ला 21 जुलाई के रात 11:30 बजे कोनो आदमी फोन करिस अउ अपन आप ला खालिस्तानी संगठन सिख फॉर जस्टिस से जुड़े हुए बताते हुए वो धमकी दिस कि उखर जो संगठन है तेन ह दिल्ली में जो संसद भवन है अउ लाल किला है तेन ला बहुत जल्दी बम से उड़ा दिही। अब आप मन सोचहू कि सिख फॉर जस्टिस का है भाई? त ये जो संगठन है सिख फॉर जस्टिस ह एक ठी खालिस्तानी आतंकवादी संगठन है। अब आप मन कहू ये खालिस्तानी का है भाई? आतंकवादी संगठन समझ में आ गे, ये खालिस्तानी का है? त खालिस्तानी ओला किथे जो है ना अलग खालिस्तान राष्ट्र के मांग करत है। खालिस्तान मतलब हमर सिख मन के एक अलग से राष्ट्र हो, ऐसे कहात उमन के वो मांग है। अब आप मन ला बताना चाहूँ कि आज ये जो खालिस्तानी आतंकवादी है, जो मुट्ठी भर के, ते मन के आज अतका हिम्मत हो गे कि ओमन भारत सरकार ला खुलेआम चैलेंज करत हे। सोचो, ओमन भुला गे ना, ओमन हवय मुट्ठी भर, लेकिन कोनो दिन भारत सरकार के मुंडा सनक गे, है ना, त फिर वो पूरा पूरा समूल नाश कर दिही। अब यहाँ तो जानथो ना, भारत सरकार के मुंडा खराब होथे, त फिर वो सर्जिकल स्ट्राइक कर देथे, वो पाकिस्तान में घुसर के आतंकवादी मन ला मार देथे, है ना? त इमन के का औकात है? अब आप मन सोचहू कि ये जो खालिस्तानी आतंकवादी तेन मन ला समर्थन कोन देथे, इमन कर अतका पैसा कहाँ से आथे? त आप मन ला बता दों कि हमर देश के साथ साथ विदेश मन में भी सिख भाई मन रहिथे, तेन मन के दिमाग में ना ये खालिस्तानी आतंकवादी मन ह, एकर मुखिया मन ह दिमाग में एक बात बैठा दे हे कि हमन के अलग राष्ट्र बनही, जेकर नाम खालिस्तान रही, अउ उहाँ सिर्फ और सिर्फ हमर धर्म रही, अउ हमर धर्म के लोगन मन रही। अब ओखर से का होही, सब एकदम आपसी भाईचारा में रहिबो, कहीं कोई दिक्कत नहीं रहे, ऐसे कहिके मन ला लालच दे हे। अब ये लालच में ना सबो झन तो नहीं आए, लेकिन जतका झन आए हे, तेन मन ना उमन ला ना तन मन धन से समर्थन करत हे। अब लगातार दान देवत रहिथे भाई, इहाँ मेहनत के कमात हे अपन, दिन भर एक नंबर में दू नंबर जैसे करके भी कमावत हे, अउ उही पैसा ल ना उहाँ चंदा देवत हे उमन ला, त ओ पैसा में मन पोट्ठ हो गे, ओ खालिस्तानी आतंकवादी मन ह, ओ ओखर मुखिया मन ह, अउ मन करोड़पति, अरबपति सब बन गे। हव, अब एकर बावजूद इमन के ना अकल अभी तक रस्ता म नहीं आए, उखर जो समर्थक है भाई, ऐसी बात नहीं है कि उमन के कोई असर नहीं पड़त है खालिस्तानी आतंकवादी मन के, भाई असर पड़त है। पंजाब राज्य में ए दरी जो लोकसभा चुनाव में ना दू झन ऐसे आदमी जीते हैं जेन मन खालिस्तानी समर्थक है, हाँ, उमन जीत गे। अउ एक झन तो ऐसे एक जेन आदमी है ना खालिस्तानी आतंकवादी, वो ह पिछले साल मई महीना से वो ह असम के एक ठी जेल में बंद है, असम राज्य के। अउ ना तो फार्म भरे बर बाहर निकलिस चुनाव लड़े बर, अउ ना ही प्रचार करे बर, ना ही कोई लालच वालच कहीं एती ओती कुछ नहीं दे पाइस। अब निकलही तब तो दे पाही, अउ है भी नहीं। अब चल मान ले अपन संगठन से लेके दे देतिस, थोड़ा बहुत पैसा वैसा बांट वांट, तेनो नहीं होइस। हाँ, अतका जरूर है कि ओखर जो दाई ददा मन है, तेन मन है ना, चुनाव में ओखर बर प्रचार करे रिहिस हे। अब ओखर बावजूद सोच लो, ये दोनों झन जीत दिस भाई, एक झन तो जेल में बंद है, एक झन तो चल नहीं है बंद। लेकिन अब सोचो कि वहाँ सरकार जेकर है, वो पार्टी हार गे, अउ ओखर अलावा कांग्रेस पार्टी के उम्मीदवार हार गे, भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार हार गे, अउ कई झन उम्मीदवार हार गे जो दल से संबंधित तेन मन, एमन निर्दलीय जीत दिस। त ये बात बताथे कि पंजाब राज्य में भी ना ऐसे बहुत झन हे जेन मन ह खालिस्तान के समर्थन करत हे। ये स्थिति भारत बर अच्छा नहीं है। हालांकि बात ला भारत सरकार खुद समझत हे। हव, अब आप मन ला बताना चाहूँ कि ये जो समर्थन करत ना गिने चुने मन ह खालिस्तान राष्ट्र के, वो आतंकवादी मन के भी समर्थन करत हे, यही मारे त इमन ला ये नहीं भूलना चाहिए। अइसने ना एक ठी अउ अलग राष्ट्र बने रिहिसे। भारत आजाद होइस त मोहम्मद अली जिन्ना मांग करिस कि भैया हमको मुस्लिमों के लिए अलग राष्ट्र चाहिए, त पाकिस्तान बना दिस। अब पाकिस्तान राष्ट्र बने के बाद से आज तक वो देश है ना लगातार कमजोर होत गिस, लगातार भिखारी होत गिस। अउ आज स्थिति है कि ओकर जो प्रधानमंत्री तेन कटोरा धर धर के वो जो अमीर देश मन है अउ जो अंतर्राष्ट्रीय बैंक है, जेन मन अइसने फटेहाल राष्ट्र मन ला, भिखारी राष्ट्र मन ला पैसा देथे कि भैया जाओ तुमन अपन स्थिति ल सुधारो, ओकर बर ब्याज लेथे भैया, अउ अपन शर्त में देथे। त उखर कर जावत बार बार कटोरा धर के, अउ वहाँ अतका महंगाई आसमान छू गे हे वहाँ के, अउ इतना भिखारी बढ़ गे, मतलब मैं कहूँ जी, हर मोहल्ला में ना 15-20 भिखारी मिल जाही। अब वहाँ ला भिखारी मन ना दूसर दूसर बड़े बड़े देश में भागत हे, कैसनो करके एक नंबर में जाए चाहे दू नंबर में जाए, हव, चोरी छिपे जाए चाहे कैसनो जाए, काबर कि वहाँ ज़्यादा पैसा मिली, वहाँ कंपटीशन कम रही, ए सोच के। त ए गत बने आज। अब वो जो भीख मांगत ना, तेनो मन कोई जमाना में ना पैसा वाला रहिस हे, लेकिन वहाँ के सरकार के गलत नीति के मारे, वहाँ के जो मुखिया मन बनत रहिस हे, जो राष्ट्र प्रमुख बनत रहिस हे, तेन मन के अक्षमता के मारे ना, आज वो देश पूरा, वहाँ तक पूरा आतंकवादी च भराए हे। हव, ओखर से हमन कतेक हलाकान हन वहाँ के आतंकवादी मन के मारे। त आप समझ जाओ, इतना गत बन गे कि ना आज वो भीख मांगत हे, वही मन कटोरा धर ले हे, जेन मन कोई जमाना में ओमन ला पैसा देवत रहिस हे, अपने जो राष्ट्र हे तेन ला, ओकर पार्टी मन ला, अउ ये जो आतंकवादी संगठन हे तेन मन ला। आज स्थिति देखो, ए हाल हे। तो इसने ना एक दिन ऐसे होही, मान ले सपना में कोनो बन भी गे खालिस्तान, हकीकत में तो नहीं बन सके, लेकिन सपना में भी बन गे, तो वहाँ ना आज ये जो पैसा देवत हे खालिस्तानी आतंकवादी मन ला, जो हमर सिख भाई मन इहाँ के गिने चुने मन हे, जो इहाँ कमावत हे हमर भारत देश में, इहाँ पैदा होए हे, इहाँ के उपजे अन्न ला खा के अतेक बड़ बाढ़ गे, इहाँ धंधा पानी करत हे, इहाँ के आदमी मन से ओमन कमावत हे, अउ अतका पोठ हो गे हे कि ओमन ला, आतंकवादी मन ला चंदा दे सके, है ना? तेन मन ह देखो, अतका ऐशो आराम से जिंदगी गुजारे वाले मन ह, एकरो एक दिन ऐसे आ जाही वो खालिस्तान राष्ट्र में, वो सपना में बने वाला भाई, हकीकत में नहीं बन सके, बार बार कहात हूँ मैं। त सोचो का उखर गत रही। त ई मन न जो समर्थन करत हे तन मन धन से, वो भी एकदम लालच में आके, एकदम धर्म के प्रति एकदम अंधा होके, ओमन जो इमन ला अंधा बना दे, है ना? त अब आप खुद सोचो कि का गत बनही इमन के। त इमन ला सोचना चाहिए, अइसने जो समर्थन करत ना खालिस्तान राष्ट्र के, ओमन के मांग के, ओमन ला अतका सहयोग करत, तेन मन ला सोचना चाहिए, एकर का गत बनही। अरे, तुमन का आदमी हो जी, जेन देश के खावत हो, ओकरे संग तुमन नमक हरामी करत हो, अउ अपन धर्म के प्रति ईमानदारी बोकित हो। तुम्हार धर्म कभी नहीं सिखात होही कि जेन देश के तुमन खाओ, ओकर संग नमक हरामी करत हो। तो अपन आप धर्म ला तुमन खुदे बदनाम करत हो। त तुमन कोन भला करही? तुमन खुद जो वो है, इष्ट है, तेनो तुहर से अतका नाराज होही। त एमन ला समझना चाहिए। लेकिन अब रही बात वो धमकी के, वो जो धमकी दे है, है ना, अभी तक तो खैर ये बात क्लियर नहीं होए कि वो जो आदमी फोन करे तेन वाकई में वो संगठन से जुड़े है, लेकिन वो रहे चाहे मत रहे जुड़े, लेकिन ये जो संगठन है सिख फॉर जस्टिस, तेन ना कई बार भारत सरकार ला इसने वो धमकी दे चुके हैं। अब हालांकि ओकर वो सिर्फ वो बोलते ना, भोंकइया रहिथे कुकुर ह, वो भोंकते भर, है ना, ओकर अलावा कुछ नहीं करे, वो इसने आवे है, ये ओतकेच ना आवे। त अइसने जो भोंकइया कुकुर मन हे, तेन मन के ना, वो ह हिसाब लगा दी भारत सरकार ह। त मैं तो अतका जानत हूँ, मोला अपन सरकार ऊपर पूरा भरोसा है। अउ इहाँ मोर साथ साथ ना, इहाँ जतका भी हमर ए रहिथे सिख भाई मन, ओकरो मन ऊपर भरोसा है। सब धर्म के बात नहीं, अभी कारण नहीं करत हूँ, काबर कि ना मामला भी सिर्फ खालिस्तान के चलत है। तब मैं है ना सिख भाई मन ऊपर भी मोर एकदम भरोसा है। हमर कई झन यार दोस्त है भाई, अउ घरेलू संबंध है हमरे इलाका में जतका है, अउ ओखर मन में ऐसे कोई मोला नहीं लगे, लेकिन जिखर मन में हवय, अपने देश से जेमन गद्दारी करत हे, तेन मन ला ना खुद ये बात ला समझना चाहिए कि ओखर धर्म में ओखर जो इष्ट है, तेनो ही बात सिखाए है कि जिन देश के नमक खाथो ना, वो देश के प्रति कभी भी नमक हरामी मत करो। त अभी भी ओखर कर समय है कि उमन ना ओखर सहयोग मत करे, वो खालिस्तानी आतंकवादी मन के, अउ अपन धर्म ला, अपन आत्मा ला उमन अतका ना शर्मिंदा मत करे। गिने चुने मन भाई, एकदम पूरा ल नहीं कहात हूँ मैं, बार बार कहात हूँ मैं। अउ जेन दिन भारत सरकार सामने आ गया, अब तो भारत सरकार ला ना बिल्कुल ले जतका इखर हो गए, है ना, तो भारत सरकार ला भी अब ना इखर खिलाफ में मोर्चा खोलना चाहिए और इखर पूरा जतका भी है, इखर पूरा धनिया बो देना चाहिए। एक आदमी नहीं बचना चाहिए। जैसे मन चलावत ना, एकदम नक्सली मन ला मुक्त करे बर, आतंकवादी मन ला मुक्त करे बर देश से, तो वैसने एक ठी ना भारत सरकार ला एक ठी अभियान इकरो चलाना चाहिए। जतका एमन है जो खालिस्तानी आतंकवादी, तेन मन एक एक झन के हिसाब लगाना चाहिए। हमन ना शांति प्रिय आदमी न, हमर देश ह जो भारत है, तेन पूरा शांति प्रिय देश है। हमन ह युद्ध के समर्थक कभी नहीं रहेन, हमन हमेशा बुद्ध के समर्थक हन। बुद्ध जो हमेशा शांति की बात करथे, लेकिन हमन ला ना जबरदस्ती दइसने पहली पहली ना कोचकत रहिथे। त हर कोई जतका भी हे, ये जो खालिस्तानी मामला निकले रहिस, तेखर मारे बतात हूँ भाई, हमर जतका भी सिख भाई, तेन सबसे बारंबार मैं है ना निवेदन करत हूँ, जेन थोड़ बहुत जेन मन समर्थन भी करत ना ओकर, तेन मन ना ये बात ला समझ ले कि हमन भारत के आदमी आवन, हमन भारत में पैदा होए हन, यही हमर मातृभूमि है, अउ यही मातृभूमि हमन ला सेवा करना है, एकर संग वफादारी करना है, एकर संग गद्दारी बिल्कुल नहीं करना, हमर मन में भी नहीं आना चाहिए कि तभी ना हमन एकदम मजबूत राष्ट्र हमेशा की तरह जैसे बने रहेन ना, उसने आगे भी बने रहिबो। और एमा सबके भलाई है, हमर साथ साथ सिख भाई मन के, जतका भी हमर धर्म के लोगन मन रहिथे हमर देश में, ओकरो भलाई है। और अतका जान लो, तभी हमर राष्ट्र है ना, तेन विकसित राष्ट्र बन पाही। अतके कहना रहिस संगी हो, आप सब झन ला मोर जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।